एगो जनता से भी मतलब कि का बोलते नहीं कि एगो अपील रही, जैसे कि अभी जनगणना होखे वाला बा, NPR के बात करे तो कम से कम पूर्वांचल पट्टी के जे भी लोग बटे ओकरा से अपील जरूर हुई कि कम से कम वो जनगणना अगर होता चाहे NPR होता, ओकरा में अपन भाषा भोजपुरी अपना भाषा के भोजपुरी में लिखो, एगो बहुत बड़ काम हुई। कि मौजूदा जैसे कि सरकार बाटे वो मातृभाषा के लेके बहुत बढ़िया चिंता दिखावेला आ उम्मीद बा कि ई सरकार भोजपुरी के 8वीं अनुसूची में लेके आई। रुआ देख रहल बानी बिहार के डिजिटल क्रांति के जनक न्यूज बिहार के यूट्यूब चैनल भारत लाइव टीवी। नमस्कार, गोड़ लागतनी, स्वागत बरुआ लोग के अपना कार्यक्रम। अब कार्यक्रम के बात मत समझब ऐसे कि ई कार्यक्रम कुछ अलग बा, ना ही खूंटा ठोक के है ना कुछ, लेकिन भोजपुरी में हम बोलते हैं एकरा मतलब कि आज कुछ विशेष भोजपुरी खाती हुई। रुआ लोग के पता ही बा कि भोजपुरी के हमार प्रण अभी भी जारी बा और वो प्रण तब तक जारी रही जब तक 8वीं अनुसूची में भोजपुरी शामिल नहीं हो जात। हमरा बगल में एगो युवा बैठल बनी, यहाँ के नाम है जलज कुमार अनुपम। अनुपम जी जितना भोजपुरी खातिर जे कुछ भी कर रहल बनी, हैट्स ऑफ बा। हमनी के प्रयास चाहे जहाँ भी पहुँचल होके, चाहे जहाँ भी रुकल होके, चाहे अवरोध जौन भी होके, बहुत सारी संस्था, बहुत सारा लोग, बहुत सारा आंदोलन, लेकिन उकुल के बावजूद कहीं ना कहीं भोजपुरी में हरास नियम लागू हो गई बा। और ये हरास नियम पर आज बात हमने करल जाई जलज जी से। पहले तो बहुत बहुत स्वागत बराउर। नमस्कार। भोजपुरी में हरास नियम लागू हो गई बा, लोग कहेला ना भोजपुरी के हरास नहीं के होत। कुछ दिन पहले एगो बहुत बड़ भाषा वैज्ञानिक बड़े जी, गणेश एन देवी जी, वो एक जगह वार्ता उनकर होत रहे तो वो कहले कि संसार में सबसे तेजी से बढ़े वाला भाषा का नाम है भोजपुरी जी। तो कहीं से भी हमने के ई नहीं से कह सकत कि भोजपुरी में हरास होता। भोजपुरी दिन प्रतिदिन बढ़ता। अब आज ग्लोबली अगर हम बात करी तो ग्लोबली भोजपुरी बोले वाला, पढ़े वाला, समझे वाला के संख्या 25 से 30 करोड़ के बीच में अनुमानित बटे। ई दायरा ज़्यादा भी हो सकता, लेकिन हमने के एगो टारगेटेड एगो कही ले जाके क्या बोलते नहीं कि 25 करोड़ से ज़्यादा भोजपुरिया जनसंख्या बाटे, जौन कि भारत के अंदर भी बाटे, भारत के बाहर भी बाटे। तो ये कहीं से कहल नहीं जा सकत कि भोजपुरी के हरास होता। भोजपुरी तेज गति से दिन प्रतिदिन बढ़ रहा बा। भोजपुरी हर दिशा में विकास कर रहा बा। तो मैंने भोजपुरी के इतना प्रयास के बाद बहुत सारा संस्था, हजारों संस्था बा, इस संस्था में आंदोलन में कहाँ कमी हो जाता? कायदे से देखल जाओ तो भोजपुरी के मतलब कि आंदोलन, भोजपुरी भाषा के भाषाई आंदोलन, जहाँ तक एकर इतिहास बाटे तो इतिहास तो 1947 से 1947 में ही अखिल भारतीय भोजपुरी साहित्य सम्मेलन के पहला शायद अधिवेशन भई रहे आ तबे से मतलब कि एकर एगो आंदोलन के रूपरेखा बनल आ आज तक कंटिन्यू बाटे। कई बेर लागेला कि का बोलते नहीं कि भोजपुरी अपना गंतव्य तक जाई, मतलब ओकरा की 8वीं अनुसूची में ओकरा के लोग शामिल करी, लेकिन कुछ स्थिति बाटे कि एकजुटता के कमी। अब मान के चलिए कि कम से कम 1000 से बेसी संस्था जी, चाहे वो भोजपुरी के प्रतीकवाद पे जी, चाहे भोजपुरी के नाम लेके जी, पूर्वांचल में बड़ी सन जी, 1000 संस्था में कहीं पर भी आपसी सामंजस्य के थोड़ा सा कमी हमारा लोग के पर्सनली, एक बात के हम दावा नहीं करत कि आपसी सामंजस्य कहीं ना कहीं बा। गियरसन कहले कि बंगाली लोग जौन काम कलम से कैलक, भोजपुरिया लोग उहे काम लाठी से कैलक। तो हिंदी के विकास में, हिंदी के समृद्धि में सबसे ज्यादा अगर केहू के योगदान बा तो पूर्वांचल पट्टी के योगदान बा, भोजपुरिया इलाका के योगदान बा। भोजपुरी में मैंने हिंदी में जितना बड़ नाम देखे सब हमनी के वर्ष लोग के लल। तो हमनी के तो उ आदमी हो जा कि मतलब कि कहल भी जाला कि भोजपुरिया क्षेत्र के लोग सबसे ज्यादा राष्ट्रवादी प्रवृत्ति के होला। माने भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र से 3 दर्जन से ज़्यादा सांसद कांग्रेस के समय से चिदम्बरम तक जौन की भोजपुरी भाषा भाषी ना रहन, ओकरा बावजूद भी वो भोजपुरी खातिर कहले रहन कि भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल कल जाई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी कहलन एकरा अलावे भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र के लोग पूरा
वादा करेला चुनाव में कि 8वीं अनुसूची में अब शामिल हो जाई, लेकिन वो घड़ी जना घड़ी शपथ ग्रहण होला, रउओ देखले हो, पूरा हिंदुस्तान देखले, पूरा दुनिया देखले हुई कि जब शपथ ग्रहण के समय में ये लोग भोजपुरी में जब शपथ ग्रहण करे के आग्रह करता तो ये लोग के नकारात्मक उत्तर मिला था। इस शर्म के बात बाकी नहीं खे एकदम ही मतलब कि बहुत ही दुख के बात बा। अब किर भी जौन का बोलते हैं कि 2019 के जौन लोकसभा के चुनाव भइल और उस शपथ ग्रहण वाला मुद्दा पे हम कहते हैं कि वो बड़ा सांसद में रवि किशन जी, राजीव प्रताप रूडी जी, जनार्दन सिंह सिग्रीवाल जी, इस सब के प्रयास कैलक भोजपुरी में शपथ लेवे के, लेकिन ये लोग के भोजपुरी में शपथ सिर्फ यही खातिर ना लेवे देवल गईल कि भोजपुरी जौन बात और 8वीं अनुसूची के भाषा नहीं है जी। वो बात कहनी है कि चिदम्बरम जी के चाहे का बोलते हैं कि ई लड़ाई 2 दिन में ना खड़ा भइल बा ना 2 दिन से चलता। जब हम कहनी है कि भोजपुरी के लड़ाई जौन बाटे तो 47 से चलता। अब यह बात में कि राजेंद्र बाबू खुद मतलब का बोलते हैं भोजपुरिया इलाका के रहनी, लेकिन वो बेरा अगर वहाँ के चहल रहती तो आराम से वही बेरा मतलब 8वीं अनुसूची में आ गई रही। लेकिन का कहनी है कि भोजपुरिया लोग मतलब अपना घर से ज़्यादा राष्ट्र के देखेला। ऐसे वो प्रसंग वाला जवाहरलाल नेहरू जी के वहाँ के जबरदस्ती उर्दू के का बोलते हैं कि 8वीं अनुसूची में शामिल करवानी, ठीक बा। तो ऐसे भी तो राजेंद्र बाबू अपना पत्नी के चिट्ठी भोजपुरी में लिखी, मतलब कई सारा तिथि हुआ कि आज भी धरोहर के रूप में मौजूद बटे। चाहे जयप्रकाश नारायण जी, हजारी बाबा मतलब हजारी प्रसाद द्विवेदी जी कहनी कि हमरा से गलती हो गई, हमरा भोजपुरी के 8वीं अनुसूची में ले देवे के चाहत रहे, तो वहाँ के अपना गलती के रिग्रेट कहीं नहीं। केदारनाथ सिंह, नामवर सिंह, महादेव बी वर्मा, अटल बिहारी वाजपेयी, तमाम तरह, पंडित विद्यानिवास मिश्र, माने फेहरिस्त बहुत लंबा बा, बहुत लम्हर बाजे कि भोजपुरी के मतलब कि प्रखर समर्थक रहल बा कि भोजपुरी भाषाई तौर पे बहुत ही समृद्ध बाटे आ एकरा 8वीं अनुसूची में आवही के चाहिए। लेकिन एकरे पैरेलल एगो मिसकंसेप्शन भी बाटे। मिसकंसेप्शन का बा कि एगो कॉन्स्पिरेसी गढ़ल गई कि भोजपुरी के लिए कुछ नहीं है, भोजपुरी लिटरेचर के नाम पे कुछ नहीं है, समृद्ध साहित्य बा, सब कुछ समृद्ध, बड़ा इतिहास बा, व्याकरण बा, सब कुछ रहते हुए सब कुछ। रविशंकर प्रसाद जी यहाँ विश्व भोजपुरी सम्मेलन के अधिवेशन भई रहे, तो मैं पटना में आके कहनी कि अगर मोदी प्रधानमंत्री बनी है तो भोजपुरी 8वीं अनुसूची में आई। खुद मोदी जी भी बात कहले, मोदी जी कहले। राजनाथ जी एज ए गृह मंत्री जाके लखनऊ में विश्वविद्यालय के नाम हम भूलत तनी, ओमे बाकायदा वहाँ के स्टेटमेंट पेपर खंगाल जाती मिल जाए, लिख के आ गई नहीं कि भोजपुरी को 8वीं अनुसूची की मान्यता जल्द मिलेगी, मैंने बोल के आ गई लगातार। मैंने हमरा बातचीत भइल जलत जी, हम जो 800 दिन के जो शपथ ले रही कि हम भोजपुरी में ही सारा पैकेज करब और सारा खबर हम भोजपुरी में ही करब, ओकरा पीछे कारण रहे कि 2019 के चुनाव से पहले हम कई गो ऐसा भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र के सांसद लोग से हमारा बातचीत भई रहे, इवन कि अश्विनी चौबे से भी हमारी बातचीत भई रहे, और इस सारा लोग के एक ही मत रहे कि अब की वाली भोजपुरी के हमने की जाए तो सबसे पहला प्रस्ताव भोजपुरी के 8वीं अनुसूची में शामिल करे। कोई बहुत सारा डॉक्यूमेंट्स हमारा के दिखाई है, बताओ तनी वही डॉक्यूमेंट के रिसाई। अब की जो 2019 के जो चुनाव बीतल है, एकरा बाद से चुनाव के बाद ही दिल्ली में विश्व भोजपुरी सम्मेलन के राष्ट्रीय अध्यक्ष होखे के नाते भोजपुरी समाज के भी वहाँ के अध्यक्ष बनी अजीत दुबे जी एगो पूर्वांचल सांसदन के अभिनंदन करे खातिर एगो आयोजन कैनी। ओमे तकरीबन 24-25 गो भोजपुरिया इलाका के सांसद लोग पहुँचल रहे, मनोज तिवारी जी भी रहे, अश्विनी चौबे जी भी रहे, सबके रहे। वहाँ राजस्थानी भाषा के आंदोलन के मुखर चेहरा अर्जुन राम मेघवाल जी भी आई रहनी, ठीक बा। चूंकि वो प्रोग्राम में हम रहनी ऐसे हम कहते नहीं, तो वहाँ से भी बात बल कि आखिर फौसत कहाँ बा। तो वहाँ सबन के कहना में यह रहे कि सरकार भी 3 गो लैंग्वेज के अलग छटले बटे, जिसमें भोजपुरी बटे, राजस्थानी बटे आ भोटी बटे, ये तीनों के तो कुछ टेक्निकल अड़चन आवता। एकरा में जलत जी हम थोड़ा सा में सुधार कर चाहब कि एकरा में अंगिका के भी शायद जोड़े के प्रावधान, चूंकि अश्विनी चौबे जी से जब हमारा बातचीत भई रहे तो मेघवाल जी से बातचीत के आधार पर हमरा के बतैले रहन कि भोजपुरी और अंगिका के साथ साथ भाटी जो भाषा बा ओकरा के शामिल करे के ना ये अगर बात एमे हम करेक्शन चाहे ऐसा कोनो बात नहीं है। सरकार का बोलते हैं कि एगो बीके प्रसाद के अध्यक्षता में एगो कमेटी गठन कैले रहे, आ कमेटी मतलब रिपोर्ट देलक कि मतलब वो कमेटी में ये रहे कि कोना कोना भाषा के 8वीं अनुसूची में शामिल कइल जा सकता। ओकर कई सारा मतलब कैटेगराइजेशन रहे, फिल्ट्राइजेशन का तरीका रहे, मापदंड बनल रहे, और जिसमें ये रहे कि मतलब कि वो भाषा
बाहर के माने भारत के बाहर भी बोलल जात होके, बाहर के माने भारत के बाहर भी पढ़ावल जात होके, चाहे वहाँ ओकर मान्यता होके। तो इस सब कैटेगरी पे माने 8-10 को पॉइंट पे, इस सब पॉइंट पे भोजपुरी हाँ पास कर गई, राजस्थानी पास कर गई और भाटी पास कर गई। चूंकि अब भोजपुरी तो 17-18 को देश में बोलल जाला। बिल्कुल। यहाँ बगल के पड़ोसी देश में नेपाल में ओकरा मान्यता बाटे, नेपाल में पढ़ाई भी होला, मॉरिशस में पढ़ाई शुरू हो गई बा प्राथमिक कक्षा में। भोजपुरी जौन लोकगीत जौन सोहर बाटे तो यूनेस्को में धरोहर के सूची में कैटेगराइज हो गई बा, वो मॉरिशस के प्रयास से। माने दुखद चीज बाटे कि घर से प्रयास नहीं होत, बाहर के लोग प्रयास करता कि हमरा कुछ करे के चाहिए। तो उहे हम बतावत नहीं कि राजनाथ जी कह के आ गई कि का बोलते नहीं कि भोजपुरी 8वीं अनुसूची में आवेला भी है। ओकरा बाद से उनका के मिसलीड करे खातिर एगो पूरा टीम भोजपुरी के जौन खिलाफत शुरू से होला, आज ये मैंने भ्रम पैदा कैले बा कि हाँ एगो अजीब तरह के एगो भ्रम के स्थिति बनल बाटे कि भोजपुरी के 8वीं अनुसूची में आ गेला से हिंदी के नुकसान होई, जबकि एक खाली भ्रम बाटे। भोजपुरी के 8वीं अनुसूची में आ गईला से हिंदी और मजबूत होई। माने भाषा से भाषा के माने परेशानी काहे हो सकेला? होइए नहीं कर सकता। एकरा से कोनो सवाल बटे कि माने मैथिली अलग भइल, माने मैथिली का बोलते नहीं कि 8वीं अनुसूची में आइल, बिल्कुल से का हिंदी के नुकसान भइल? कोनो नुकसान ना भइल। मतलब कि भोजपुरी अगर 8वीं अनुसूची में आवत या तो उसे सबसे ज्यादा फायदा हिंदी के हुई, हमें कहीं कोनो दो राय नहीं है। तो जाके राजनाथ जी से मिलल लो, एगो पूरा टीम जाके मिलल भोजपुरी के खिलाफत करे वाला लोग, आ कहलक लोग कि भोजपुरी अगर क्या बोलते हैं कि 8वीं अनुसूची में आएगी तो हिंदी कमजोर होगी, बस शायद वहाँ पे चुपी हो गई। लेकिन अर्जुन मेघवाल जी के स्टेटमेंट हम बतावते नहीं, कहले नहीं कि क्या बोलते नहीं कि कुछ टेक्निकल अड़चन बटे जो ना के बहुत ऐसा कोनो स्थिति नहीं है कि जो नहीं हो सकत। आ ओकरा के मतलब कि ये सरकार से उम्मीद बटे कि मौजूदा जो केंद्र में जो सरकार बा वो भाषाई मतलब चेतना के लेके, भाषाई अस्मिता के लेके, मातृभाषा के लेके। सबसे बड़का बात कि उपराष्ट्रपति जी के भी पिछला साल हम का बोलते नहीं कि एगो अखबार में कॉलम पढ़ रहे अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के अवसर पे कि मातृभाषा के बढ़ोतरी जरूरी बा, मातृभाषा में प्रारंभिक शिक्षा सबसे जरूरी बाटे। यूएन के भी एगो रिपोर्ट आइल रहे जिसमें कहल गई रहे कि लड़का सन के सबसे ज्यादा कंफर्टेबल अगर एजुकेशन लेवल में अगर कुछ कहीं होई तो वो ओकरा मातृभाषा में होई, क्या कि दूसर भाषा में सीखते तो सीखिले। बिल्कुल। आज जौन आपन जो माई के भाषा बाटे वो तो गर्भनाल से जुड़ के आवत बाटे। कहल भी जाला जलद जी कि गुरही मिठाई ह, लइकाई के कमाई ह, भोजपुरी हमर माई ह। एकमात्र वाहिद ऐसा भाषा बा जौना भाषा के कहल जाला कि एमे मैं ना होला, एमे हम होला। हाँ। और यही से भाषा के बहुत समृद्ध बा, और हो सकेला कि यह कहीं डर तो नहीं है ना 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 समृद्धि तक समृद्ध मतलब कि एगो और बताओ तनी कि एगो बहुत व्यापक तरह से एगो अफवाह रहल, अभी भी कुछ लोग के दिमाग में बैठल बा कि भोजपुरी के लगे का बा, भोजपुरी के लगे कितना लिटरेचर बा, कि मतलब कि का बोलते नहीं कि भोजपुरी तो भोजपुरी के लगे कम से कम रिटन तौर पे 1100 साल से ऊपर के तो लिखित इतिहास बटे साहित्य के। अब भोजपुरी में कोनो ऐसा साहित्य के विधा नहीं है जेमे रचना नहीं है। बिल्कुल। आज भी मैंने इतिहास तो छोड़ दी, भोजपुरी में कम से कम 20-22 गो तो खाली व्याकरण बटे। एक आदमी कहला कि भोजपुरी में व्याकरण नहीं है, मतलब सवाल बा कि आदमी हवा में कुछ कह देता, ओकरा खाली बस अपोज करे के बटे। जगह जी बहुत कुछ रुआ करो तनी भोजपुरी के विकास खातिर, भोजपुरी खातिर, भोजपुरी भाषा खातिर का कर रहल बनी, कुछ बताई। ना ना हमनी के बहुत कुछ नहीं से करत, बस प्रयास बटे कुछ बेहतर हो सके जी। प्रयास बटे कि जौन भाषाई अस्मिता बटे वो कहीं ना कहीं जिंदा रहो, आ लोग में जौन भ्रम के स्थिति बटे भोजपुरी भाषा के लगे, भोजपुरी के लगे का बाब विरासत के तौर पे, वो कम से कम लोग जानो कि हमारे जौन भोजपुरी बटे वो कितना समृद्ध बटे, एमें कौन कौन साहित्य बटे, का बाटे, आ कितना विविधता बटे साहित्य में। मने हमनी के लगे जौन कंटेंट बटे वो कहीं नहीं है, जो ना स्तर के कंटेंट लिखाइल बटे ओकरा अगर वो कोनो भी साहित्य के मतलब लैंग्वेज के उच्च कोटि के साहित्य से ओकरा के तुलना कर सकत नहीं। हमनी के प्रयास कहीं जा 2018 में दिल्ली में भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल करावे के, वो लिटरेचर फेस्टिवल 2018 में भी भइल हिंदी भवन में, 2019 में भी भइल हंसराज कॉलेज में। ओमे हमनी के भोजपुरी से जुड़ल अलग अलग क्षेत्र के साहित्यकार के बुला के अलग अलग सेशन करवनी जा, ऐसे कि हमनी के लगे जितना कल्चर मतलब सांस्कृतिक तौर पे, सामाजिक तौर पे, चाहे चेतना के स्तर पे भी, जैसे कि हमनी अब जैसे की बात करी हमनी के यहाँ लोकगीत,
लोकगीत में ऐसा ऐसा चेतना बटे, ऐसा मतलब ओकर विमर्श बटे, जौन नारी विमर्श आज दुनिया बात करत। जी जी जी। उ नारी विमर्श हमारे यहाँ सबसे ज्यादा बटे। सामाजिक धरोहर हमनी के क्षेत्र में जौन बटे वो कहीं नहीं है, मतलब खैर वो तो हर क्षेत्र के अपन एगो सामाजिक धरोहर होला, मतलब भोजपुरिया क्षेत्र के सामाजिक विरासत बहुत जबरदस्त बटे, बहुत तगड़ा बटे। एकरा अलावा लिटरेचर के तौर पे मतलब हम तो मैंने धन्यवाद दे हम दिल्ली के हिंदी पट्टी के मीडिया के भी, जे कि भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल के बहुत बढ़िया से कवर कैलक आ लोग के मतलब कि लोग भी अद्भुत उत्साह देखौलक आ बहुत भारी संख्या में पहुंच के हिस्सा लेके आ भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल के मतलब कि सफल बनौलक। ई जो भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल हमने कराई ले जाए, भोजपुरी एसोसिएशन ऑफ इंडिया एगो संस्था है जकर हम दिल्ली प्रदेश के संयोजक बनी, ओकरे बैनर पे पिछला 2 साल के आयोजन में मैथिली भोजपुरी एकेडमी दिल्ली सरकार के भी सहयोग रहल। वहाँ के स्थानीय जे भी भोजपुरी के खातिर मतलब बहुत ही मुखर बनी, जैसे एगो हम नाम पहले भी लेनी है अजीत दुबे जी। हाँ, वहाँ के मतलब कि हमारा खातिर तो मैंने दिल्ली में भोजपुरी के मतलब अजीत दुबे जी ही होनी, हमें कहीं कोनो दो राय नहीं है। ऐसे कि वहाँ के बहुत दिन से लागल बनी ई संघर्ष के मतलब कि एगो मुकाम देता नहीं तो उस सब के सहयोग मिलल। हमने के बहुत बढ़िया एगो कार्यक्रम कहनी है। ये साल भी हमने के प्रयास बाटे कि 2020 में 2 दिवसीय भोजपुरी लिटरेचर फेस्टिवल हमने के करावे जाते नहीं जा, वो बिहार में अब फिर होई। बिहार में अब की मुजफ्फरपुर विश्वविद्यालय में करावे के प्रयास बाटे ओकर रूपरेखा बनता। ए बार हमने के प्रवासी भोजपुरिया साहित्य प्रवासी भोजपुरिया साहित्यकार के केंद्र में रख के आयोजन कराएम जा, और भी बहुत सारा मुद्दा बाटे जे पर चर्चा हुई, बदकही हुई बहुत बढ़िया निकल के आई। तो हम आशा करब कि अगला जब भोजपुरी फेस्टिवल जब कराव लिटरेचर फेस्टिवल, तो हमनी के भोजपुरी जौन बा वो 8वीं अनुसूची में शामिल हो जाओ, और वही हमनी खातिर सबसे बड़ा गिफ्ट हुई अगर कहा तो केंद्र सरकार के या फिर जो 3 दर्जन से ज़्यादा भोजपुरी भाषा भाषी क्षेत्र के सांसद बना प्रयास करी सब है, कोनो बहुत बड़ा काम नहीं है, सब कुछ हो गई बा जैसे कि जल्द जी भी बतौनी। और हमरा भी बातचीत के आधार पर जो जानकारी मिलल वो जानकारी के हिसाब से यह बा कि बहुत बड़ा अड़चन नहीं है, सिर्फ मन के बात बा, और मन हस्ताक्षर हो जाई तो हो जाई। हाँ, इच्छा शक्ति अगर प्रबल हुई तो जरूर है। ऐसा हमरा लगता है कि मतलब ये मौजूदा जैसे कि सरकार बाटे वो मातृभाषा के लेके बहुत बढ़िया चिंता दिखावेला। उम्मीद बा कि ई सरकार भोजपुरी के 8वीं अनुसूची में लेके आई। एगो जनता से भी मतलब कि क्या बोलते नहीं कि एगो अपील रही, जैसे कि अभी जनगणना होखे वाला बा, NPR के बात करे तो कम से कम पूर्वांचल पट्टी के जे भी लोग बटे ओकरा से अपील जरूर हुई कि कम से कम वो जनगणना अगर होता चाहे NPR ओकरा में अपन भाषा भोजपुरी अपना भाषा के भोजपुरी में लिखो, एगो बहुत बड़ काम हुई अगर ये होता। तो मतलब कम से कम सरकारों को लगे कि हाँ थोड़ा सा मतलब कि लाख ग्लोबलाइजेशन बात का हो, आपन कबू आपन हो, दर्द होई तो लोग भोजपुरिये में बोली, ठीक बा। तो कम से कम अपना भाषा के लेके प्रयास करे के बा कि अपन लइका बाटे बेशक ओकरा के अंग्रेजी पढ़ाई, जापानी पढ़ाई, जितने जौन भाषा पढ़ाओ के पढ़ाई, लेकिन भोजपुरियों संगे संगे पढ़ाई, भोजपुरियों के शिक्षा दी। कहीं कि हाँ भोजपुरी ना बाची, मतलब जे माइग्रेट होकर जौन पीढ़ी दिल्ली चल गई, पलायन की वजह से जौन पीढ़ी चल गई, अगर वो पीढ़ी अगर मौजूदा दौर में अगर भोजपुरी ना बचौलक वहाँ तो नेक्स्ट जनरेशन में अगर भोजपुरी खत्म हो जाए। हमनी के खत्म ना होकर जब भोजपुरी के, और भोजपुरी के जब ई पीढ़ी हमनी के बाद वाली पीढ़ी जब भोजपुरी खातिर इतना कुछ कर रहा बा तो भोजपुरी जिंदा रही, जीवित रही, और भोजपुरी जिंदाबाद रही। बहुत कुछ बात बा, फिर हमनी के अगला एपिसोड में बातचीत करब जा। दिल्ली में रह करके जलद जी भोजपुरी के लड़ाई लड़तनी, और ये लड़ाई मुकाम तो जरूर पहुँची, पूरा भरोसा बा। फिर कभी मुलाकात हुई अगला मोड़ पर। प्रणाम। अगर ये वीडियो पसंद आई और वह बिहार के राजनीति और बिहारियत से सरोकार रखेनी तो सब्सक्राइब बटन दबा के चैनल के सब्सक्राइब कर ली। ओजे एगो घंटी बा, ओकरा बटन दबा देला से कुल सटीक और मारक खबर रुआ मुफ्त में मिल जाई।